ले, छांट ले, निमेर ले। निमेर ले, छांट ले। 50 हो, 50। यहाँ पे देख सकते हो, और कहाँ से लेके आए हो अभी पीरी ला? ए, हमन ह जंगल लाए हन भाई। हाँ। हाँ। 300 रुपया, 400 रुपया, माल देख के है भाव। हाँ, तो यहाँ पे देख रहे हो। हमन चिल्फी घाटी। चिल्फी घाटी से। हाँ। अपन खुद लाए हो? हाँ, खुद खान के ना खान। ए, 300 रुपया किलो, 300 किलो। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं फिर से लेके आ चुके हूँ आप मन ला कवर्धा के भारत माता चौक में। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, फिर से आ चुके हैं पीरी और जाती बिराती आप मन ला मैं फिर से दिखात हूँ संगवारी हो अपन कवर्धा माता चौक में। बहुत ही बढ़िया ताजा ताजा पीरी आए हे संगवारी हो, जेकर रेट रहिसे 1000, 1500, ओकर रेट हो चुके संगवारी हो 300 से 400 रेट हो गए किलो। तो आप मन आके यहाँ से ले जा सकते हो। तो चलो फिर, बहुत ज्यादा यहाँ पे दुकान लगे हे, तो पूरा दुकान ला दिखाबो। और जे यहाँ पे देख सकते हो आप मन, बढ़िया बढ़िया लेके आए बबा हा। और 50 रुपये पाव घलो और मिलत हे, और 150 रुपये, 200 रुपये किलो तको मिलत हे संगवारी हो। तो चलो फिर पूरा दिखाते हैं आप मन ला वीडियो में। 300 रुपये किलो। 300 किलो, 300। लंबा वाले 5, लंबा वाले भी 500। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, लंबा वाले जो है 500, छोटे वाले जो है 300। यहाँ पे बबा चिल्लात रहे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। हेलो, सस्ता है, 300 रुपये किलो, 300 किलो। 300 रुपये किलो। तो संगवारी हो, आप मन ला देख सकते हो, यहाँ से वहाँ पूरा लगे हुए पीरी के बाजार। और ये हरे भारत माता चौक, और यहाँ पे भी देख सकते हो आप मन, और आगे भी बहुत सारा लगे हुए हैं। तो जाती बिराती झरती में भी पूरा लगे हुए संगवारी हो, देख सकते हो आप मन ए तरफ भी, यहाँ पे भी। और लइका मन ला भी देख सकते हो आप मन, पूरा मार्केट में घूमत हे। और ये तरफ भी देख सकते हो आप मन, यहाँ पे पूरा लगे हुए हैं दुकान। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पीरी के रेट तो पहली 1000 जात रहिसे, आज 50 रुपये पाव हो गए हैं। कैसे भैया? 50 रुपया? 50 हो, 50। यहाँ पे देख सकते हो। और कहाँ से लेके आए हो अभी पीरी ला? ए, हमन ह जंगल लाए हन भाई। हाँ। हाँ। कौन से जंगल? आए? कौन से जंगल? ये सिद्धि बता दो। अच्छा, चिल्फी से। हाँ। और यहाँ पे देख सकते हो 50 रुपये पाव और चिल्फी से लेके आए हरे। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन। पाव। पाव 50 रुपये, 200 रुपये किलो। छांट ले, छांट ले, छांट ले, निमेर ले। निमेर ले, छांट ले। छांट ले, निमेर ले, 50 रुपये पाव में ले जा। यहाँ पे देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, फिर से पीरी के बहुत ज्यादा जोर शोर से पीरी आ चुके हैं अपन का। 50, 50, 50। 50 रुपये पाव यहाँ पे देख सकते हो। और यहाँ पे भीड़ भी हो गए पूरा, लइका सियान सब झन ले ला भिड़ गए, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, आप मन यहाँ पे देख सकते हो ये भारत माता चौक में। और ये साइड भी आप मन देख सकते हो ढेर सारा अभी तो पीरी आ चुके हैं, जैसे कि आप मन ये तरफ भी देख सकते हो ये पुटपुटा पीरी यहाँ पे बहुत ही बढ़िया जबरदस्त है। ये देख सकते हो कतेक चलत हे अभी रेट हा? 200 रुपये किलो। यहाँ पे देख सकते हो, यहाँ 200 रुपये किलो संगवारी हो। पहली तो 1000 किलो रहिसे, अभी 200 रुपये किलो चलत हे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पास के ला। और यहाँ पास भी देख सकते हो ढेर सारा आए हरे, जैसे कि आप मन ए मेरन देख सकते हो। और ये ला देख सकते हो, बहुत ही ताजा और छोटे छोटे साइज में बहुत ही बढ़िया बढ़िया, ये देख सकते हो। तो ये आप मन ला मिली संगवारी हो भारत माता चौक में। जल्दी करू, काबर की सीजन जाने वाला है पीरी के, तो दोबारा नहीं मिले संगवारी हो, एक साल वेट करे ल पड़ी। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया ताजा ताजा पूरा पीरी यहाँ पे पहुँचे हुए हैं भारत माता चौक में, जैसे कि आप मन ला दिखत होही। और लेके चलते हैं अभी आप मन ला आगे की तरफ, जैसे कि वो तरफ भी देख सकते हो। ये दे, यहाँ पे भी देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया, ये देख सकते हो आ चुके हैं रे। और ये देख सकते हो ये तरफ, तो ये पूरा पीरी अभी अपन भारत माता चौक में फिर से पहुंच चुके हैं संगवारी हो। आप मन देख सकते हो, कैसे दे दो किलो अभी? 300 रुपया, 400 रुपया, माल देख के है भाव। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो, जैसे आप मन ला मिलही पीरी, वैसना हवय रेट। तो संगवारी, कोनो में 200, कोनो में 300, 400। तो जैसे आप मन देख सकते हो, अभी भारत माता चौक में हरन हमन, और यहाँ पे बहुत सारा ये पीढ़ी के पहुंच चुके हैं बाजार। यहाँ देख सकते हो, आप मन लेके चलथन, वो पास भी बैठे हैं दादा, और ये तरफ भी है। तो चलो आप मन लेके चलथन, और ये देखो, ये कोना में भी बैठे रहे दीदी मन। यहाँ पास देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया लगत हे। ये जो है लंबा साइज में मिलही आप मन ला, जैसे कि देख सकते हो। और यहाँ पे भी देख सकते हो, कैसे चलत हे जी अभी रेट हा? अभी चलत हे 200 रुपये पाव। 200 रुपये पाव। हाँ। तो आप मन कतेक लगात हो? 1000? लगान नहीं है हमन, ये हाँ। जंगल के, हाँ, लगाए वाले नहीं है। नहीं, ये 50 रुपये पाव, ये 100 रुपये पाव। ये 100 रुपये पाव। ऐसे। और कहाँ से लेके आए हरो? हमन चिल्फी घाटी। चिल्फी घाटी से। हाँ। आप मन खुद लाए हो? हाँ, खुद खान के ना, खान के लाए हैं। कैसे, मतलब एकर खने कुछ नहीं है प्रति का? नहीं, ये ना खुद भिमोरा में होथे हैं। अच्छा, भिमोरा में होथे, है नहीं? भिमोरा में होथे, सुबह कन जाथन ना। हाँ, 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 हाँ। हाँ। तो देख सकते हो संगवारी मन, चिल्फी घाटी से भैया मन लेके आए रहे कवर्धा में। तो आप मन वहाँ से सीधा यहाँ आए हो कवर्धा? हाँ, कवर्धा आए। अच्छा, तो देख सकते हो यहाँ पे आप मन संगवारी हो, 50 रुपये पाव, ये 100 रुपये पाव, और वैसने और है आगे में, जैसे कि वो पास। तो चलो फिर लेके चलथन आप ला बबा के पास। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे भी बहुत ही बढ़िया और जबरदस्त है, जैसे कि आप मन देख सकते हो, ये तो और भी अच्छा लगत हे, ताज़ा ताज़ा, और वो भी लंबा साइज में, जैसे कि आप मन देख सकते हो एकर साइज ला। और ये देख सकते हो आप मन, तो आप कैसे लगात हो अभी रेट ला? कतेक चलत हे रेट? 300। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, दादा भी लगात हे 300 रुपया एकर, और बहुत ही बढ़िया लगत हे। जेकर 1000 रुपया रही संगवारी हो रेट, अभी रेट कम हो चुके हे, लास्ट आ गए रहे पीढ़ी के। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, अभी 300 रुपया हो गए। जे नहीं खाए हो तो आके यहाँ पे ले जाके खा सकते हो संगवारी हो, अपन भारत माता चौक। यहाँ पे देख सकते हो, यहीं पे आए हरे पीढ़ी, तो आप मन लेके आ चुके हैं हमन, जैसे कि आप मन देख सकते हो ये पास। संगवारी हो, देखे ना, आप मन ला मैं लेके आ रहे हूँ कवर्धा के भारत माता चौक में। और यहाँ पे संगवारी हो फिर से आ चुके हैं, देख सकते हो ढेर सारा पीरी और बहुत ही कम दामों में संगवारी हो। पहली मिलत रहिस हे 1000, अभी हो चुके हैं संगवारी हो 300, 400, 50 रुपये पाव म तको मिलत हे संगवारी हो। तो आके आप मन फटाफट यहाँ से ले जा सकते हो और बढ़िया संगवारी हो और मस्त पीरी लेके जाओ भारत माता चौक से। ये देख सकते हो बहुत ही ताज़ा पीरी और बहुत ही टेस्टी। अगर नहीं खाओ संगवारी हो तो साल में एक बार जरूर खाना चाहिए ये पीरी ला। सियान मन कथे कि ये बहुत ही बढ़िया प्रोटीन, विटामिन सब रथे। तो देख सकते हो आप मन ला मैं लेके आए रहे हूँ कवर्धा के भारत माता चौक में, जहाँ पे ढेर सारा पीरी दुकान लगे हे। ए तरफ भी देख सकते हो आप मन यहाँ पे। तो संगवारी हो, जेन नहीं खाए हो तेन आके ले जा सकते हो। और वैसने आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो देखना रही संगवारी हो तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से मन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।